जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोता गणों के हमनी के तिवारी ब्रदर्स प्रणाम कर रहल बानी जा। हम जीजी तिवारी जी, हम अंकित तिवारी आप लोग के स्वागत करल बानी। सब कोई के स्वागत बाटे बीएफसी रिएक्शन एंड ब्लॉग चैनल के द्वारा। और आप लोग से आशा करते हैं कि आप लोग बहुत बढ़िया हम जाते एगो रिएक्शन लेके आप लोग के बीच में फिर से हाजिर बन जाए। जना गाना का नाम बा खेसारी लाल यादव जी के 2017 के गाना रहे, जौना के गाना मतलब 2017 के गाना रिलीज रहे 2018 के नया साल खातिर। जौना गाना का नाम रहे पीके बियर बोला हैप्पी न्यू ईयर। एकदम खेसारी लाल जी कुर्ता उर्ता खोल के जो फोटो खिंचवैले रहन, खूब वायरल भी भइले, याद आवता हमरा फोटो। और जबरदस्त स्टूडियो की ही रिकॉर्डिंग बात तन देख लिया जाओ आखिर ये वीडियो पर का रिएक्शन आ रहल बाटे उहे आप लोग के बीच में लेके हाजिर बन जा। तो ज्यादा कुछ ना कहते हुए बस एगो छोट निहोरा हर रिएक्शन वीडियो में करे नहीं आप लोग से, आपके भाई एगो निहोरा करला तनी ऐसा अपन दिलवा में हमरो खातिर जगह देम जाए भैया लोग। हमारे गाना नया साल के भी आइल बाटे, कई को और भी गाना हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी को सब्सक्राइब कर जा, तन सपोर्ट करम जा। हो सके तो तनी शेयर भी कर देम जा आप लोग खातिर। आप लोग के चेहरा पर हंसी रहे, आप लोग के स्टार लोग के आप लोग के दिल में बहुत प्यार बाटे, इससे आप लोग के रिएक्शन भी देते रहनी। तो बस तनी से आप लोग भी सपोर्ट कर जा। हमारे नया साल के गाना आइल बा, एगो रानी एक्ट्रेस साथे सैड सॉन्ग भी बाटे। दोनों वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा हमारा ऑफिशियल यूट्यूब चैनल पे जौन बाटे वीडियो चढ़ल बाटे, तो आप लोग जरूर देखम जा और शेयर करम जी है नहीं हो रहा बाटे हाथ जोड़ के। और हमके इंस्टाग्राम पे फेसबुक को फॉलो भी कर लेम जा। तो चलिए शुरू कर जाओ। 2-0-0-1-1-8-8 वीडियो में आजाद सिंह जी, श्याम धनंजय जी बारे बहुत ही अच्छा इंसान है। खेसारी जी हमेशा सपोर्ट भी करब था। धनंजय मिश्रा जी म्यूजिक डायरेक्टर, हाँ बड़ा बढ़िया लगा। रात भर सबके हो जागी, 200 के चंदा लागी, 2000 भरी जुर्माना नया साल में घर जे भागी। पीछे खेतानी में पार्टी होई कहने तनिक लिया, त खा के मुर्गा पी के बियर बोल जाई हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर बोल जाई हैप्पी न्यू ईयर। गजब पूरी ला देखो तुम्हारे में आजकल तो बॉडी और भी ज्यादा फूल गई बा, लेकिन तुम्हारी मतलब शुरुआत नहीं जब बनाओ तो बॉडी हां खूब फोटो ही वायरल हो रहा है। सोना से एकदम चारों ने क्या ही सब फेल वाला सोना पहने वाला। प्यारे लाला लई है मसाला, लहसुन प्याज मरीच काला, कोई खा लई है श्याम देहाती पवन के घरे पठाला। लाइन भी एक से जबरदस्त है। प्यारे लाला लई है मसाला, लहसुन प्याज मरीच काला, मन में सही बात है। श्याम देहाती कोई खा ले रही है पवन के घरे पठाला। बरुआ तेल या जागा ले रही है धनिया पत्ता हरिया। खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई है मेहनत लागे रखा है। खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई है। गाना ये सर सबको के दिल में घुस जाता है। इतना बढ़िया गाना है, लगा जाता है धीरे धीरे। सोनू लई है पतीला, मुर्गा खेसारी चाय पीते देसीला, हुए का मतलब गजब भैया आटा ले रही है यसी तू करी हो न गीला। सोनू लई है पतीला, मुर्गा खेसारी देसीला, धनंजय भैया आटा ले रही है करी हो न बिकी गीला। बोतल गिलास विकास ले रही है पानी पियई है रात भर। त खा के मुर्गा पी के बियर लाइन एकदम नाम के साथ भी सटीक कोई करवा। खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर भाई लोग। जोड़ा नहीं खेल खाना इतना खाए लोग ढेकार निकल गई। हाँ आप लोग भी हैप्पी न्यू ईयर। खेसारी जी तो बैक टू बैक साल 2 गाना दे के
हैप्पी न्यू ईयर आप लोग कहले बड़े। तो आप लोग के गाना कैसा लगा? हमारा तो बड़ा मजा आई गाना देख के, खेसारी जी खास करके बॉडी और पूरा आदमी कहेंगे उतना खास वीडियो ना रहे तो हम देखले भी पूरा ना रही, देखले नहीं शॉर्ट उतना याद ना, लेकिन देखी अब देखबे कहीं नहीं है रिएक्शन कैसा निकलल आटे, बड़ी जबरदस्त लागल। आप लोग के रिएक्शन कैसा लागल जरूर बताइम जा। और बीएफसी रिएक्शन आप लोग के फेसबुक इंस्टाग्राम पे भी फॉलो कर जा और भाई के प्यार आशीर्वाद देते रह जा। तनिया से हमारा ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके हमारो नया साल के गाना आ गइल बा किस दे द डियर हैप्पी न्यू ईयर, तो जरूर देखम जा ऑफिशियल पे सब्सक्राइब प्यार आशीर्वाद जौन भी होके हम देखी ज्यादा ना करी काहे कि आप लोग खातिर हम करते बानी, हमरा पता बा बहुत पूर्ण विश्वास बा कि आप लोग जरूर सपोर्ट करम जा। बाकी भाई आपकी मेहनत करल बा। मिलते हैं अगला रिएक्शन वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, बाय बाय, टेक केयर, अपन ध्यान रखम जा। जय भोजपुरी, एकता बना के रखम।